कराची सिंध आहे सिंध असांजी ज़िंद आहे सकाफ़त सरवान अली काज़ीअ जे सॾ ते हर साल जीअं हक़ सूफ़ी एज़म वल्ड जे बानी चेयरमैन फ़क़ीर जी एम डायरी अल मरूफ़

जी सभिनी खां पहिरीं हक़ मौजूदु ई ॾिहाड़ो असां हर साल ईद वांगुर मल्हाईंदा आहियूं ऐं सुफ़ी जा पंहिंजे प्लेटफॉर्म तां ऐं असां पूरे सिंध में जेके बि सिंधी रहनि था या पूरी दुनिया में असां उन्हनि खे हिन मुबारकबाद पेश कयूं हक़ मौजूदु पहिरीं त मां सलाम पेश कयां काज़ी सिंध जा हज़ारे ॾींहं गुज़री चुका आहिनि उहे अॻिते ॾींहं हलंदा रहंदा ऐं हिन ॾींहं जे उजागर करण में जेको हथु आहे उहो अली काज़ी जो हथु आहे ऐं हीअ असां ईद जो ॾींहुं आहे हीअ असां सूफ़ी साईं जीअं मसप या तालिब आहियूं ऐं असां बैतुल तस्सोब तां प्रेस क्लब ताईं असां रैली कढी रहिया आहियूं ऐं मोहबत रैली प्यार जी रैली आहे हिकु मौजूदु सलाम पेश काज़ी जो so, सिंध जा हज़ारे ॾींहं गुज़री चुका आहिनि उहे अॻिते ॾींहुं हलंदा रहंदा ऐं हिन ॾींहं जे उजागर करण में जेको हथु आहे उहो अली काज़ी जो हथु आहे ऐं हीअ असां लाइ ईद जो ॾींहुं आहे हीअ असां सभु सूफ़ी साईं जीअं मसपरवाज़ी या तालिब आहियूं ऐं असां महेखाना बैतुल तस्सोब तां प्रेस क्लब ताईं असांजी रैली कढी रहिया आहियूं ऐं मोहबत जी रैली आहे प्यार जी रैली असीं सलाम पेश कयूं था अली काज़ी खे जंहिं

सकाफ़त सरमान अली काजीअ जे सद काज़ीअ जे सदे तव्हां ॾिठो त हीउ जेको हक सुफ़े नंबर जे तरफ़ां जेका शानदार रैली कढी आहे जेको पेरनि में पहिरियों दफ़ो छेड़ियूं ॿधी प्रेस क्लब ताईं अली काज़ीअं टाइम न्यूज़ ऐं हिन सकाफ़त खे भेटा पेश कई पई वञे ही ख़ुशीअ जे विचां हीउ ईद जो ॾियारो आहे कैमरामैन ताज़रनि सां गॾु अयाज़ दायरी टाइम न्यूज़ नवाबशाह